कहाँ आथस बाबा? अरे भैंस खोजे में पागल हो गए। हैं? भैंस खोजे में। कहाँ चल देगा? आज 8 दिन हो गए, पागल हो गए मार। कैसे? पत्ते नहीं लगत। हैं? पत्ते नहीं लगत विचार में। ये नहीं खोजते का? ओह, 8 दिन हो गए। कहाँ का रहता है? तालाब में बोरे में 6 बजे। हाँ, हाँ। चलो, एक ठो ने तो। 6 बजे गोल हो गए। हाँ। तो 6 बजे तक कहाँ गे तहन? यहाँ बस शनिवार के आ जाथे कि रात के दुहानी भैंसे। हाँ, हाँ। हाँ। अब बिहनिया देखथंव, रात के जाग देखथंव तो है नहीं। हाँ, हाँ। दो ठो बगार मन आगे घर। हाँ। और दो भैंस, एक बगार, नंदालत, लागत भैंस में। हाँ। दोनों हाँ। दोनों भैंस लागत से तब दिया। खोजते होगा। अरे एक दिन बिचारी करी नहीं करो भाई, कौन वो तो पूरा 4 बजे रात के लांघन घलो निकले। हाँ, ये काबर करथे तब इसने ना। अरे, जी छूटा से घर में जाओ, पड़ू नहीं जाओ, जाते। हाँ, वो तो बात है, हाँ। दूसरे का। तभी खोजत ही कोती आए हबे। ओ वाह, कहाँ लावत हव? बाबा कुटी, जंगिया पखरा, नवा गाँव। हाँ, ओती ले, हाँ। हाँ, ऐसे मऊ होवत। हाँ। हम मरे। तब वो नहीं दिखी तोती। कोई मेर आरो नहीं लगे। साला कहूँ गाड़ी चढ़ा दिन, का करिन भगवान। बिचवा देते खाली। बिचवा था तो हाथ नहीं लगे किथे। माता में दू झन लग गए। हाँ। एक झन हाथ लग गए का बांधाए का से कोई जनो है। एक झन किसनहा बांधे किथे। किसनहा, हाँ। हाँ। समझ से तो बाहर। कहाँ बांधे इसी के बता दी तो गाँव खोजते गा। नहीं बतावा तू ही बीमारी। तो किसनहा बांध दे इसी कहा थे। हाँ। कोई जनो है किथे। तोरे भर, तोरे भीतर में आदमी मिलकर बांधे किथे। तैं कहाँ कर बाबा? हाँ, हाँ, रुक ना। मगरघटा। मगरघटा का? तो खोजत इहाँ तक के आगे तो होती, अभी ये तिल खोद दे पूरा। वाह, बोरदही, मोरदही, काल गए हैं फटफटी में। हाँ। नवा गाँव। बैठ ना तो कहाँ जाबे अभी? कहाँ जाऊँ भैया? बैठ ना तो। कहते कहाँ जाबे अभी? घरे जाहाँ, घर पार करने का। भैंसी गवाएगा तेरा। बिहनिया निकले बाबा। तो बिहनिया निकले, खाए पिए तक नहीं दिया। वो मूंग खाए हैं, सगे पारा। हैं? अच्छा, सगा बा, वो। चन्नू, चन्नू घर में बहने, ओकरे में फोन लगा है। कोई मेरे पत्ते नहीं लगा, साला का आया ते कुड़ा दे हो, सब बाजार हाट बंद है। हाँ, सब बंद तो हवय, सब झन गाय मन ला ढील ढील दे हवय। गणेशपुर में खुद चौकी लग गई। हाँ। यहाँ अभी हड्डी नहीं उठावत नहीं सही में। हाँ। नहीं मिली, का करबे? कतेकन दूध देवय गा वो गाय ह? अबे साले। भैंसी गाय, भैंसी हरे गा? टाइम में 4 लीटर दूध भैंस के एक ठन। एक ठन के है, और दू ठन गवाए हवे। बड़े भैंस मुर्रा है। ओकर बेटी 3 लीटर है। वो एक ठन बगार हम भरे हैं, ओकर पति के संग में है। दोनों एके संग होई मिलही त। भगवान जाने जब कैसे होई के ना। क्या? का तीनों एके संग ही? ये अलग अलग होई। ये अलग तो नहीं होई। हाँ, एके संग होई। वो लेगही तब हो एके संग होई, नहीं लेगही तब हो एके संग। कोनो बावना उना में सब में जा पूछे है? हाँ, हमर गाँव के राउत हे, त का की सुमन? नहीं भेटे, समझी की गा। अच्छा, हाँ। त उमन तो जानथे, सबो ल जानथे, अलग अलग गाय। हाँ। दुहे ल जाथे उही मन। हाँ, गाय भैंस ला जानथे गा, एती आथे तेन ला। का कर सकबे भाई अब? तुमन पुराना रे बाबा, तुंहर कतेक साल में शादी होय होही गा तुंहर? जल्दी नहीं होगिस होही। हमार मन के काय रे, बरोबर कहीं नहीं जानत कितना सन शादी। तब हो 15 साल, 16 साल। हाँ, 15-12 में हो। अब तो 20-22 साल हो तो हो। 25 साल, 30 साल में करत हबी गा। हो, हो। तभे पूछथंव गा तो कतेक साल में करिस होही। नहीं। त ओ समय सबो ल जानत रहे होगा। का नहीं जान देगा सब। हैं? सब 15-16 साल में गा? हाँ, संसार में सब चीज ला, सब ला देखा दे है तो वो दिन अइसने रहे नरहा छाप। हाँ, तभी मोबाइल ले आगे है। हाँ, मोबाइल आगे, हाँ, टीवी आगे। ये दे मोबाइल आगे है, सब आगे है। वही बात है। तो अभी जानथे हो मन देख देख के। हाँ। अब वो समय। सब खेल हती ही। त अभी हवय, वो समय तुमन वो समय में का कहाँ, ये समय कहाँ रहिस गा? कुछ नहीं, दिया तीन भर रहेंगे। हाँ। लाइट वाइट घलो नहीं लगी। ओ, कंडील लगा के आपके कतेक लगी गई। हाँ। त बिहाव होइस, कइसे करे हो तब? कर दी, गैस रहिस ओ अब कहूँ लाइट उट बंद हो गया था। वो टाइम में गैस रहिस गा, गैस। हाँ। वो बिजली फैल गई गैस के सामने। अच्छा। हाँ। हमन चिमनी ल देखेन, चिमनी ल हमन। हाँ, तो चिमनी लग गई। हाँ। हमन होएन त चिमनी ल जानत हन। कंडील धरे धरे रेंगन। हाँ, कंडील तको जानत हन भाई, के बाद में। बारे बार। हाँ। तो लाइट उट बंद हो जाता का? कहाँ के लाइट रहिस ओ टाइम? कहूँ सुहाग रात हो, लाइटे बंद हो गया था। रात सुहाग रात अंधियार में नहीं खाबे की ते का भुला देबे? नहीं तो सुहाग रात हो, ये सब चीज चलथे, समझ लगे। मतलब लाइटे बंद हो गया था। हाँ, तो कैसे होई, और नहीं मिले? हैं? नहीं मिले? काम खोजी तक। कहाँ कंडील ला बारे बर फिर जाए? अरे कंडील बारे नहीं लगे, सब सब मिल बाहिर जाथे। माल निकलत हे, चोराही मारत हे मन कंडील धर के जात। नहीं रो, बाहिर वाला घर है, वहाँ घर के बात है, घर के। वहाँ बाहिर में किसे अंधियार में पाले तो घर में कंडील खोज दे। तो बाहिर में बाहिर के अलग नहीं होथे का? ओ, चोरकट्टी, चोरकट्टी, घर चल गए, इसमें पाई के इसमें खा गए। चोरकट्टी, चोरकट्टी थी। हाँ। आधा डर त आधा बल्ब तो भाग के छोड़। हाँ, वही तो कहा रहा था, घर के कैसे होथे? बाहिर के कहा था गा। हाँ। के का है, पर बाहिर के मन कैसे करत होही मन ह? मन काय करी? तो पहली मोबाइल नहीं लागत थी। हाँ। अब तो तुम्हारे मोबाइल में बलावत। मोबाइल में फोन कर ले, तुरंत बुला ले का। हाँ। हाँ, तुरंत आ गए। में दू मंजिल में तो हो बलावत। बुला ले। कतेक भागत हे, पहिले अइसने भागे नहीं। हाँ। हमर समय में अइसने भागे। हाँ। अब तो हमर समय नहीं आने होगे बाबा। तोर कितना साल होगे होइगा? 70-75 ले कम नहीं। हाँ, त हमन ह कितना साल के हन? 22 साल के हम हैं। कहा था? हाँ। अब तोर साल देख ले, मतलब 50 साल के अंतर्गत। अब 50 साल हम नहीं देखे हैं। त 50 साल में काय होही, इसी तो पूछता मैं। का होही अब, अभी समस्या देखा, कामा खात ह, कामा चोवत ह, काला रेंगत ह। अभी चोवत हन, जैसे भी कमात हन, त खात हन, इसे अभी। अउ पहिली आने रहा है। एक ठे 2 आना, 4 आना म कमाए जाबे। दू पैली। है नहीं? हाँ। त दू पैली काला कहिथे गा? एक पैली, 1 किलो के पैली। 1 किलो के एक पैली? दू पैली में दिन भर घोटाला करन। अच्छा, घोटाला? हाँ गा, काम गा। हाँ, हाँ। अरे, वो समय तुमन तो चरवटी नहीं ले सकते, सोझे। हाँ, भाई। चरोटा भाजी खा गई हैं। हाँ, हाँ। पटुआ भाजी। हाँ, वो सब। अब आज वो छुए नहीं आदमी है। राहेर की दाल फेंकत ह। हाँ, तो? राहेर की दाल फेंकत ह। हाँ। बन गया। ना वो हमर जोड़त के कामो नहीं कर सके। हाँ। नहीं कर सके, कौन नहीं कर सके? हमरे लइका नहीं कर सके तो दुनिया का। तो? ले बाबा, खोज गा कति का हे भैंसी तेल ला।